आओ, ये भैया। ये पूजा थाळी द्या। एक नारळ द्या, सोबत एक शेंगदाणा। एक लोटा पाणी लो नी दुसरं। लाव बरं। तीन धणी जमाया। आव पटकन आव। मग रात्रीच किती मग 7 वाजता। मी तरी जाऊ, जाऊ। नमः। ओम भगवान सेवादासाय नमः। श्री संत सेवालाल लीला चरित्र अध्याय दुसरा। दुसरे प्रसंगे माई सेवालाल महाराजेरो जन्म छ। वो दन आपण ई प्रसंग छोड दिने ते, जन्मेर कथान आपण सुरुवात करे। गड मंगरुळ गामेरे माई, गड मंगरुळ गामेरे माई भीमा नायकरो बाप रामजी नायक रेतो तो। तो ई घराणो भक्तिरो आजे कालेती छेनी, रामजी नायके कंती भक्ती चली आरी छे घरे माई। आंगाडी रामजी नायक भक्ती कीधो, ओर बाद ओरो छोरा भीमा नायक भक्ती कीधो, ओर बाद ओरो छोरा सेवालाल भक्ती कीधो। गडमंगरुळ गामेर माई भीमा नायकरो बाप रामजी नायक रेतो तो। रामजी नायकेन छोरा र भीमा, हेमा आणि खेमा, हे तीन छोरा र। ओ माई भीमा मोटो र, हेमा वचेट, खेमा सेती नानक्या। एकेरो घराणो येवडी आपणे बराडेर छ, दुसरे घराणो कर्नाटकेन छ। असो प्रकार हे घराणे गड मंगरुळ नायकेरी धुणी गड मंगरुळेरे माई भुरी पठारे पर रामजी नायकेर तांडो ढळो तो। ओ तांडेर माई रामजी नायक जगदंबा देवी, जगदंबा देवी धुनी लगान बेटो तो तप करे सब। जनाती घराणो भक्ती माई छ। प्रसंग असो वेगो, रामजी नायकेन तीन बेटा र। रामजी नायक विचार कीधो, मोटो छोरा वाया नागो बा भीमा नामेरो। पछ भीमा नायकेर वाया करलेणो। असो विचार रामजी नायकेर वेगो। आब जेर तो कोण छोरी देखेन जारे तर छोरा आवत, छोरीती बोलन आवत, तरी वात जमेनी। वो काळेर माई हमार गोरमाटी सगाई नातरा नावी ढाल्या ये करते ते। वो हिंडे परिवार लोक र, वोनेन मालम र। जना रामजी नायक विचार किदो, भीमा नायकेर वाया करे तो आपणे घर्याणे लाई घर्याणो कुण के आपणे? रामजी नायक विचार किदो, विचार करन पछ भाटेन बलायो। भाट, चारी वडी फरेवाळो मनका छ, भाटे कना गोरमाटी सेवा तो लखन रच। तमार एकांदी घर जरी गमागो विये, भुलागो जरी विये, तो भाटे कना लखन छ। अनु भाट आपणो पत्तो कच। गत बेसो आप, मास्यो, पत्ते कांग। तो रामजी नायक भाटेन बलायो। भाट घर आयो, भाटेन आसन नाके, पग धोए भाटे, पूजा पाठ किदे, दी तीन दन रकाडे, खराणो पराणो किदे। खराणो पराणो वेर बाद रामजी नायक भाटेन को, मन मार छोरार वाया करे छ कलागो भाट, मार घर्याणो सरीको घर्याणो तार लक्ष वेतो का? भाट फरेवाळो मनक्या र, आपणो घर्याणो, आपण खानदान, आपण घरदार, गोरमाटी पूर्ण इतिहास भाटे कन लखन रच। जना भाट ओर पोथी पुराण खोलो, देखरो तो पान वतला वतला कि भीमा नायकेर घराणे सरीको घराणो कत छ, वो देखे सर। एके पाने पर लखो वेरो तो जिंतूर गडेरे माई, जिंतूर गडेरे माई जयराम वडक्यारो घराणो र। घराणो सपडगो। रामजी नायकेन को, जिंतूर गडेर माई जयराम वडक्यारो घर छ, पण वो छोरी छ क छेनी, ये मन मालूम छेनी। पछ रामजी नायक केला को, देख ना तू बा। रामजी नायकेन भाट को, नायक, म देखे जाऊं तू दर मन छोरी सपडगी, सगाई करन गोळ खान वाया तारी काढन जाऊं तू। ठीक छ कलागो, भाटेन के दिनो। खरायो परायो सोबत जाय सारू खर्ची दिनो। काई दिनो ये? रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 5 रुपया। भाट निकळो जिंतूर गडेर वाटेती। जिंतूर गडे माई जातानी कोई कतनी वडत्यान गड छेनी करन। आप लागो काई, लाभो काई वडत्यारो गड? लाभगो? कुणसो गड छ? बरका बरकान केरो तो नी रे मग? जिंतूर गड। वडत्यान गड छे करन कतनी वा? राठोडार कुणसो गड छ? जोधपुर? पालत्यारो? चक्कीगड। पवारेरो? धारानगरी। अन वडत्यारो गड छेनी करन कतलो। वडत्यारो गड छ जिंतूर गड। वो जिंतूर गडे माई भाट डगरगो। जयराम वडत्यारो घर पूछतो, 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 जयराम नायकेरे घर डगरगो। राम रमोला लेलदेन जयराम वडत्या कतेरी तरी पामणो त करन ओर आदर सत्कार किदो। बेसेन दे दिनो, पूजा पाठ कीधो, चहा पाणी वेगो, रातभर रकाडो, लारे दन हांगोळी पाणी करन जयराम वडत्या पूछो। कतेर छी बापू के लागो, कुण छी न कसेन आय छी? जना भाट के लागो, बापू, म गड मंगरुळेरो जे रामजी नायक छ, ओरो भाट छू के लागो म। जे गड मंगरुळेरो रामजी नायक छ, ओरो भाट छू। ओरो छोरा वायान आवगो छ, वो छोरा सारू छोरी देखेन आय। तो तार घराणे विये छोरी, तो मन दकाळ। जना वडत्या विचार कितरा आनंद वेगो, पण एकच छोरी रे धर्मणी नामे। आनंद वेगो, काई मार छोरी नसीब छ, काई मार छोरी सारू खानदान आय छ, काई घराणो आय छ। जगदंबा देवीर भक्ती करेवाळो घराणो आय छ मार छोरी सारू। मार छोरी भाग्यवान छ। आनंद वेरो छ। छोरी छ करन के दिनो। चार पाच दन काढरो पामणचारी आमणचारी कीधो। भाट के लागो, अब जयराम नायक, अब म जाऊं छू के लागो। ओन खर्ची दिनो जाय आयर, पाच कपडा आयर कीधो भाटेन। भाट तयारी कीधो जायर जना जयराम वडत्या कच, बेटा धर्मणी, पामणो जाऊं केरो छ के लागो, एक लोटा पाणी ल, पामणेन तारा तेर पाणी दे दे, नमस्कार कर ले। वो काळेर माई, पेनार काळेर माई, छोरी बोरी घुंघटो काढन आती ती। अब समक्ष खुर्ची कन बसारन वात करच एकमेकेती। जना घुंघटो काढन आती ती, छोरी देखेन वेळ कत माड़ी, कोण देखो छोरीर मुंडो? देखे कोनी कोई। म वाया करेर बाद मार घरेर बाई डोकरी 6 महिना म्हणजे घुंघटो काढन मुंडो कोनी बताई, 6 महिना। असो जमानो रे। आजेरो जमानो कसो छ? हम वाया करन ले आवता सत्यार बाईर आधीन वे जावत, तमारा तेर लोकुन कोनी केरो म, हमार समोर सत्यारन केरो। कारण तरुण पीढ़ी याडी बापेर आज्ञा धारक को आवू छेनी। कुणसो तरी संत के मेलो छे। सासू तीरथ ससरा तीरथ, सासू तीरथ ससरा तीरथ, तीरथ है वो साला साली, तीरथ है साला साली। माता पिता नदी नाले, याडी बाप खाड्या रुंगळा, पूरा तीरथ है घरवाली। असो जमानो है। आई आई रे दुनिया बेमान, ग्या बाईरो गुलाम। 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 जलम दिने याडी बाप, वो चार हात खेटी। सासू ससरेरो मान पान, साळी वचे माई बेटी। असो वेरो जमानो देवा। खराब मत लागे तिथे रे बा। पेलाती कमाए हमार याडी बाप मरे ताणी ओ मर मर किदे। लोकुर मांगे तुके कपडा पेरन दन काढे। फाटे टुटे कपडा ओ डिले पर लिदे। रात दन गाळू किदे। टूटे कपडा, कोणेरे दिले पर लिदे। मरे ताणी गाडू दिदे। मंडळी, वो वेलाती कमायवाळी याडी बाप चारा छेटी लेणार। असो जमानो आयो। कारण तरुण पिढीन पूछू, याडी बापेन भूलो मत। जे दन तमारी याडीरे न बापेरे आंखी माई आंसू आ जाय, वो आंसू तमने दिखा जाय, वो दन समझ लीजो कि आपणो संसार आते त्याग बर्बादी पाया सामू जारो छे। कारण याडी बापून सदा खुश रखाड़ो, तमारो संसार सदा हरो हो। पेटे माई काळज, जमानो भारी खोटो। बाई सेरे आग बोला माटी। घरे माई गच्च बेटो। याडी बाप सांभळत घरे माईती। बेटे बेटे भज राम राम। हानू का वेगो, हमने याडी बाप कोण छ ई कळोच कोनी। कारण हानू वेगो। रामराव महाराज साकरा येर सामुती 100 रुपया देणगीचा धन्यवाद, धन्यवाद। ओर बरोबर किनाळा वाळो नाम मालम छे मन अर्ध छे। देवराव चव्हाण किनाळा। येर सामुती सुद्धा 100 रुपया देणगीचा धन्यवाद। वलटो का वेगो हानू? जमानो वलटो आवगो करन। हमने याडी बाप कळेच कोनी कोण छ करन। कारण हम याडी बापेती हानू वागरे छा। माता पिता कळे कोनी, ऊन देव कत कळा। जेन याडी बाप कोनी कळे, ऊन देव कतेरो कळेवाळो? नाही कळेवाळो छे। याडी बाप कळे कोनी, ऊन देव कत कळा। अरे लागिये याडी बापेरो सराप तमेन। तोन सुख कोनी मळा। पत कतेती पाया रे भगवान। याडी बाप कळे कोनी, ऊन देव कत कळा। लागिये सराप याडी बापेरो। कतेती तोन सुख मळा। पत कुकर पाया रे भगवान। संसारेर माई सुख, शांती, समाधान जर मळार विय, तो याडी बापेन भूले नाही बघा। याडी बापेर चेहरो कनाई तमने हसतो दिखाई जाय। जना तमने संसारेम सुख मळ, शांती मळ, समाधान मळ, तमार संसार सदा हरो भरो रच। दास बाबूलाल केरो। अरे हुशियार रिजो। केरे सारू। जसो रामजी नायक खाण देतो, घरियाणो देतो, जो तमाई ते कनक नातो करो। हीरा खाण देखन नातो करो, हीरा खाण। भूतेर खाणे पड जायो, जलम भर रोणो लाग्यो। मार अनुभव करो तुम तमने। जगेर कसे। दास बाबूलाल केरो हुशियार रिजो। खाण देखताणी तम वाया कर लीजो। मत फसो चेतन तनवा, मन क्या पायो। दास बाबूलाल केरो हुशियार रीजो। खान ते कतानी तम वाया कर लीजो। मत फसो चेतन तनवा, मन क्या पायो। धर्मणी माता आते लोटा भरन आई, घुंघटो काढन चालती आव जना भाटेरो लक्ष ओर पगे सामू। छोरी परीक्षा करते ते लोक, कूं करते ते? छोरी चाल जना ओर तळवा देते। पगे सामू लक्ष र, छोरी तळवा कसे, छोरीर पग पडरे छ कूं करन। वोपर परिचय करते ते। धर्मणी माता ई लांबो हात करतानी लोटा दिनी बरोबर आया। लोटा वटा लीधो जना हथेळी देख लीधो, ये हथेळी काई छ करन। मुंडो कोनी देखो, तळवा आणि हथेळी देख लीधो, पाणी पी लीधो। धर्मणी नमस्कार कर लीधी। अन भाट केरो छ, पंचेरो गुणा नाक, मन भीमा नायकेर सगाई करे शिवाय जायेर छेनी। काई देखन? तळवा आणि हथेळी। पंचेर गुणा पडगो। धर्मणीर सगाई भीमा नायकेती करना को भा। घरेवाळेन काई मालम छेनी, घरेवाळा कोई छेनी, कवडा दृढ विश्वास लोकुरो। परके पर। ओतच गोळ पान खालदो, ओतच वाया तारीख काढ लीधो। भाट गड मंगरुळे सामू निकळो। रामजी नायकेन आन कच, तार पोरान वेतडू कर, वायान जायेर छ। भीमा नायक वेतडू वेगो, साडी ताणे। आज घर घर जान पत्रिका देवणा छ, तरी मारो सरीको जायनी, घर घर जातानी दे। जना साकरार तांडेरो नायक छ, वो नायकेर नामेती एक चिठ्ठी लख। वो नायकेन क, तार तांडेवाळेन लेन तू मार घरे आना जो। एकच नायकेरो नाम राव। हानू नावी ढाल्या, वो चिठ्ठी प्रत्येक खेडा खेडा पोचा द। जना वो नगरीरो नायक, वो तांडेवाळेन क, रामजी नायकेर घरे साडी छ, आपणेन चिठ्ठी आई छ सेन, आपणेन जाणू लागत। जना वो नायक ओर तांडेवाळेन लेन ओर कार्यान जावो। असे पद्धतीती रामजी नायकेर, भीमा नायकेर साडी कार्यक्रम पार पडरो होतो। रामजी नायक जतान के दिनो, मार छोरान 1 रुपया आयर मत करो। मार घर पामण घडी घडी आयवाळ छेनी। पामण म्हणजे अतिथी देवो भव, मार घर देव बणन आयो तो। खराणो पराणो कर नाको। जतरा पामण आये ते, ओनेन लता कपडा देन स्वागत कीधो, जायेर खर्च दिनो। कोण? रामजी नायक, साडी पर आयवाळे लोक। अब भीमा नायक वायान निकळो बापू, साडी प्रोग्राम मेरे बाद। कत? जिंतूर गडेम वाया छ। पत्रिका छापे, हा, पत्रिका घर घर वेट दिने। रामजी नायक पेल चिठ्ठी ओर कुळदेवीन दिनो, अन वो देवीन मुंड्यांग चिठ्ठी मेले नमस्कार करन कच हात जोडन, जगदंबे, मार छोरार कार्यान आयस। जयराम वळत्या ओर कुळदेवीन चिठ्ठी लिख दिनो, जगदंबे, मार छोरीर कार्यान आयस। हानू चिठ्ठी देन आमंत्रण दे दिने देवेन। जो तम भी पेलो पत्रिका तमार देवेन दो, मंदिरेम डान अर्पण करो न बोनो को आजो। हमार छोरी छोरार कार्यान आयस, आवजो। ऊ चिट्ठी वोनेन टूचगी। धरम नी रो, भीमा नायकेर वाया छ। वो वाया पर जगदंबा माता तयारी किदी जायेन अक्षिता दे, अक्षिता रूपेती आशीर्वाद दे। केना? नऊ लेरीन वेतडून। तो देवी साती भवानी पटेणीरो रूप लीदी। पटेणी बणन गी भीमा नायकेर धरमणीर वायान। श्री जगदंबा कळा फैलाई, सोई भेनेन सोबत लाई, दुर्गडेमा वाया लगाई, भीमान पंजो देगी। धरमणीन पंजो देगी। आप मर्यामा कळा फैलाई, भेनेन सोबत लाई, सिंदूर गडेमा वाया लगाई, भीमान पंजो देगी। धरमणीन पंजो देगी। स्वर्गीय गुलाब सिंग राम सिंग राठोड आतेरो कारभारी, ओनेरे आत्मान चिरकाल शांती मळ करन, स्वर्गीय नादीबाई गुलाब सिंग राठोड, स्वर्गीय दसीबाई गुलाब सिंग राठोड, येनेरे आत्मान चिरकाल शांती मळ करन परिवारे माईती 100 रुपया देणगी, तर धन्यवाद, धन्यवाद। कुमारी रिद्धी विष्णू राठोड आणि कुमारी सिद्धी राजू राठोड, बरोबर तर काय? ये दोई भेने सामुती, दोई छोरी सामुती 100 रुपया देणगी छ। धन्यवाद। ये परी किशन सिंग राठोड मारेगाव। ये किशन सिंग सामुती 100 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। पटेणी बणन आईन भीमा नायकेर वाया, सोहळा चालू छ, धरमणीरो नोरो। हातेमा अक्षिता ले, बामण वाया लगान मंगल बोलरो तो मंगल। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मुरेश्वरं सीदितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओदरं ग्रामो रांजण स्वस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम्। वधूवरे शुभ मंगल सावधान। सावधान करन अक्षिता फेकरी तर भीमा नायके पर अन धरमणी पर। जेरे माते पर असे लोकूर अक्षिता पडच, तोरो वोरो संसार कसे चालिया? कारण वायार माई साधू संत वेणो जरूर छ। ओनेर पवित्र हातेती आपणे बाल बच्चा पर अक्षित पड, ओनेर संसार सदा हरोभरो। असे पद्धतीने वाया वेगो। मंडळी, वाया वेर बाद, काही दनेर बाद रामजी नायकेरो निधन वेगो गड मंगरुळेर माई। निधन म्हणजे मरगो, शिव वेगो। निधन वेगो। रामजी नायक स्वर्गवास वेगो। भीमा नायके पर वो गामेम गमेनी, वो नगरीम गमेनी, वो भूमि पर गमेनी। का बाप मरगो तो जागे पर। जना भीमा नायक धरमणीन क, धरमणी, डोकरा तो चलगो, आपणेन गमरो कोनी। आपण ई भूमि छोड दा। भीमा नायक मरेर बाद तांडेरो कारभार, घरेरो कारभार भीमा नायके पर बोजा आवगो पूर्ण समाळे। गमरो कोनी, आपण चले जावा। जना धरमणी बी क, मन ई गमरो कोनी। आतेती आपण छावणी वटान किमी तरी चले जावा। जना भीमा नायक धरमणी माता दोई एक मत करन, दोई एक विचार करन छावणी वटाये। तांडेवाळेन के, आता राग कोनी, आपण छावणी वटान चले जावा, वटा दिदे लोक छावणी। तो छावणी कत आई? भीमा नायकेर छावणी कत आई? गुत्ती बलारी आई कर्नाटकेम। गुत्ती बलारी माई छावणी। ढाळ दिनो बाबालाल। 10, 12, 13, 14, 15 साल वेगे गुत्ती बलारी माई। धरमणीन बाल बच्चा वेनी, बाल बच्चा वेनी, बाल बच्चा छेनी। साहजिक छ, जेर घरे माई बाल बच्चा न रे, वो घरे माई मनक्यान गमेनी। धरमणी क वोर मालकेन, घरे माई गमेनी। भीमा नायकेर क वोर बाईन, घरे माई गमेनी। का आपणेन जगदंबा देवी संतती देरी कोनी, करन गमेनी। काई करा? धरमणी केरी तो काई करिया? कसो मत तोई जाणार? ये बच्ची छेनी है। जून डायरी तयार करा। काई करिया? समजरो कोनी? जना भीमा नायक कच, आपण कुळदेवीर अनुष्ठान करा, जप तप करा। धरमणी केला ठीक छ, करा। तो घर गमेनी केलागो। म तपेन बेस जायू। तारो काम आड जाय, वो तो तू मन हाक मारीस, मार तप भंग वे जाय। पछ घर छोडन चलो जाऊ तुला। धरमणी कत, कत जायची? कती मना आवडे वोत तप करियो। जना धरमणी केरी छ, पतिदेव, तू मन छोडन चलो जाईस, मन गमी कुकरा? आवडा भला वाडा गाडा चलाव कोण? जना भीमा नायक कच, तोन गमेनी, म आयु कला तार सोबत। तार सोबत आऊं छू। अन तार सेवा करियो कला। कोण कत? धरमणी वोर पतीन। जना भीमा नायक केलागो, वेंडी तू मोती गणमा कत छी? कोई मनक्या बाईती गणमा छेनी, कोई बाईती मनक्या गणमा छेनी, मनक्याती बाई गणमा छेनी। का कुकरण छेनी? अर्धनारी नटेश्वरेर फोटो दखो तम शिवजीरो। आधो भाग बाईरो छ, आधो भाग मनक्यारो छ। जीव एकच छ, पण ओम शरीर दी छ। आधो भाग बाईरो शरीर छ, आधो भाग मनक्यारो शरीर छ। जना को भीमा नायक, जे डावो भाग छ केलागो, मारो डावो भाग, वो तो तू रीची, जमणे भागे माई म छू। तार डीलेर माई जमणे भागे पर म छू, डावे भागे पर तू छी, एकमेकेती अंतर दोईरो छेनी, एकच जागा चालू। कारण मंडळी, पुरुष मंडळी, माता भगिनी, माता भगिनी कदू तमारो पति तम कदी जातो वे, पण तमारे सोबतच आधो भाग ओरो छ। पुरुष मंडळीन विनंती छ, आपण कदी जाते व्या, समज लो, आधो भाग बाईरो आपणे सोबतच छ। असो न वाट आपणेन आपण काई जरी करू केले तरी बाई मन देखरी कोनी, बाईन मालम छेनी, लबाड वात। डावो भाग बाईरो आपणे सोबत छ, बाई जरी वाटतो असो, तो तमारी डीले माई तमार पतीरो डावो भाग छ। कता लक्षा आपण? एकेम एक छा। असो संसार करो, एके माई एक। ये बात कना कळ, कारण विनंती करू छू मार माता भगिनीनी। भक्तीरी ज्योत जगाव मारी बाई। भगवानेरी ज्योत जगाव। कतीतरी जाती होता। समाज विचार करणो की मार पती मार सोबतच। पुरुष मंडळी कतीतरी जातो बी, तरी मार बाई मार सोबतच। असे आदरणेती रेणो घरे। तुळसीरो झाड काढो अंगणेमा। सदा जाणो हरी भजनेमा। मारे प्रभुरी ज्योत जगाव। रोडबा जयसिंग राठोड, मुक्काम आंबडी। ए रोडबा बापू सामुती 100 रुपया देणगी छ। धन्यवाद देऊ, धन्यवाद। तो मंडळी, तुळसी झाड आंगणेम का लगाव करन के परगाळ कोई म परार कोई तम सांभळी न सांभळी केन मालम, पुन्हा केलो। तुळसीर माळ गळेम घालो करन का के नंदी भरान जारी छ, एकांदी लकडी वेनारी तो लकडी जर पकडली तो मनक्या, तो वो लकडी पाणी माई डुबे देनी मनक्या। वो लकडी डुबे देनी, लकडी तरंग रचनी करन मनक्यान तरगाव। उ एक लकडी मनक्यान तरगाव तो नंदीर माई। पची ई तुळसीर माळ तो ई भवसागरेम का डुबे दा, आपण डुबे देनी। तुळसीन रोज पाणी घालो, तुळसी हरगार रेणो। जर जर तुळसी हरगार रच तो तमारो संसार हरगार रच। जेरे आंगणेम तुळसीर झाड छ, वो घरेन भूत बाधा कनाई वेनी, कनाई वेनी वो घरेन। जेरे गळे माई तुळसीर माळ छ, कसेरी माळ छ, वो मनक्यान भूत बाधा कनाई वेनी। जेर गळे माळ रे, भूत बाधा केतो वे, वो एक नाटक छ। वो तुळसीरे तर 33 कोटी देव रहते, 33 कोटी देव। एक जर तुळसीर पूजा कीदे, तो 33 कोटी देवेर पूजा होत। एक तुळसीन जर धोके आपण, तो 33 कोटी देवेरो दर्शन होत। पतिये सेवाती टाळो कोनी खाणो। वाईट बोलन मन कोनी दुखाणो। ए डोळाती खराब कोनी देखणो। कतराई पार्टी दळा तपातो विय। कतराई दळा तपातो विय दनभर। सीन आ जातो विय वना। तम जर आंगणे माई एक गिलास पाणी लेन उबरे की वो हसते चेहरेती। हसते चेहरेती तो वोर शीण उतर जाव। ओसो पाणी देणो हासन। कतराई जणो तो फायदा, वोर शीण उतर जाव। माटी आंगत शीण है, शीणा ताणी आयतन तमार जर भाटा सरीको मुंडो बतायो ना, तो कतरा को शीण है माटी में? कारण मनेन आते देव। ओसे वळायचो मनेन वळण, ओसे तो। खराब विचार फेको बाळन। बनावा तेना चालो टाळन। अरे भाई, अरे। हा, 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 हा। कथा जमले चालू कर सेवालाल महाराज। विषय धर्मणीरो भीमा नायकेरो चालू कर। भाव रे मरे माई देव पाव जाय। तारी मनेरी वात ते पुरी कर जाय। बगर बनाए आची बनी। तारे घरे मा लक्ष्मी आय। हा, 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 हा। हानू जर महिला मंडळ वागी, हानू हमारी माता भेन जर वागी घरेर माई, तो काई होत? तमार हथेळी पवित्र वत, तमार तळवा पवित्र वत, तमार मुंडो पवित्र वत, नाक पवित्र वत, कान पवित्र वत। हरी भजनेन का जाव, आची वात सांभळेन मळत, आची वातेती खराब विचार आपण निकळ जावत। आकीती जे बोलरो तो महाराज वोरो रूप दिखावच, आचे लोक रूप दिखावच, खराब लोक आपणेन देखेनी। कारण आकी पवित्र वत। भगवानेर चिंतन करो मने मने माई, जरा तमारो मुंडो पवित्र वत। भजनेम जाओ तो, चार पग चालन जाओ तो जना तमार तळवा पवित्र वत। भजने माई बाबाजी लोक कत टाळे हो जाओ, जना तमार हात पवित्र वत। काई वो बतांग? तारे पगे मा लक्ष्मी नांदत। अन्नपूर्णा हाते मा लगित। तारो छोरा बाबूलाल केरो दया। भगवानेरी अरे भाई वाह। विजय भाऊ चव्हाण, तमेन हमेन स्वयंपाक करन झापन करायवाळो वाचारी। ये पण ई काई छे, विजय चव्हाण छे नी रे आचारी करे। विजय भाऊ चव्हाण आचारी, येर सामुती 100 रुपया देणगी छे। धन्यवाद। तार ऍड्रेस मार्क रे। बरोबर राजू आचारी, येर सामुती सुद्धा 50 रुपया देणगी छे। धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो प्रताप महाराज मारे गामेरो देवीर पुजारी आणि हमारो भक्त। येने समिती सुद्धा 100 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। और बरोबर चंदन प्रेम सिंग राठोड, ये समिती सुद्धा 100 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। आदित्य काही काही। काई विषय रे आपणो? तमार पगे माई लक्ष्मी गुंडाळच। हानू जर बघितलं। हाते माई अन्नपूर्णा आवत, तम जे दी मनक्यार स्वयंपाक करो तो नी, तो चार मनक्यान पुरत, चार मनक्यान। वो खाय वाळेन तमार हातेरो स्वयंपाक मीठो दाक लागत। का लागत? अन्नपूर्णा हाते। चाहे वो तेल कमी रेद, खोडी कमी रेद, लूण कमी रेद, तरी वो खायेन आचो लागत। जे बाईरे हातेन अन्नपूर्णा लागी कोनी, वोन तेल डबलाती घाले माई कोपेती। कतराई ऊंचो मसालो घाले तर, तरी खायेन वो स्वयंपाक आचो लागेनी। ई ओर परीक्षा। तमार पगे माई लक्ष्मी नांदरी छ, गुंडाळरी छ। तम घरेम जर पद्धतशीर वागी तो लक्ष्मी तमार घरेर बार जायनी। का? लक्ष्मी तमार पगे माई छ। असे तळवा बनाव। वो विचार, वो हथेळी, वो पगेर तळवा, भाट देखो तो धरमणी, छोरी देखन गो जना। तो छोरी अन्नपूर्णा छ, पगेम लक्ष्मी छ, करन सगाई करन आये। अन वो जोडेरे वायान साती भवानीचा आशीर्वाद देरी। जेना देव आशीर्वाद देत, ओरो संसार कसे को चालिया? कारण आपणे वाया माई एक साधू तरी रेणो, एक साधू तरी रेणो। किंवा तमने बाटी गिटी खरायचं पंक्तेर माई एक साधू तरी रेणो। असे पद्धतीर वाया पार पडगो। 10-12 साल निकळ गे, बाल बच्चा वेनी। भीमा नायकेर काकणादा धरमणी कंत, धरमणी काकणादा भीमा नायके कंत तप करे। जना भीमा नायक को, म चलो जाऊ तुका लगा तप करे। कत? कती जाऊ? धरमणी करी तो स्वामी, मन तार सोबत लेतो। तू तप कर, तार सेवा म करियो। म जर तार सेवा कीधी तो तार तपेर जे फळ छ, ओ माईती आदो मन मळत। कोई बाई विय, पति जर कष्ट करो विय, आदो हिस्सो तमारो छ। पति तप करो विय, आद पुण्य तमने मळत। पति भगवानेर चिंतन करतो विय, ओ माईती आदो हिस्सो तमारो छ। तम जर ओर बरोबर तप कीधी, तो आदो हिस्सो ऊ आणि एक हिस्सो तमारो, तम दोड हिस्सेर मालक छो। पति ती दोड पट ज्यादा छो। अब तमने पटो सवा को। तम बनाय ते सात दन बोले सरू, करन बोलू तू। तम जर न बलावे ते तरी जना को रामराव नायक। अब लांबे लांबे टेका मारलीस कला। हनुच करे तरी। ओसो काम होते वेनी, ओतरा पाप माते पर कुण ल? भीमा नायक घर छोड़न निकळ गो। धरमणीन केगो, ई घरे दारेर जबाबदारी बाई पर रच कलागो, बाई पर। घर संभाळेर काम बाईरो छ, कमान लायरो काम मनक्यारो छ। कोई मनक्या 5 रुपया कमान लातो विय, कतेती लातो विय, 1 रुपया कमान लातो विय, घर आते बरोबर बाईर हाते दे। का बाई घरे लक्ष्मी छ। वो पिसान बाईर हात लागत, जना वो पिसा लक्ष्मी बनत। एक एक मनक्या बाईर चोरीती खिशाम गोकू करत, चोरीती। मार बाईन मळ मळ। जे पिसान बाईर हात कोनी लागो, वो चोरे चारे पिसा किमेर किमेर किमो बण जाव ते पतो लागे। करन बाईर हातेम दो, काम पडो जना बाईन मांगो, होटो वापस। जना बाई आपणेन पूछत, तू 5 रुपया मांगो, तेर काई करो ती? हानू पूछत आगाडी। जना वो तो खरो कमणा, तो 1 रुपया वो तो जावतो, 1 रुपया वो तो जावतो, 18 वो तो जावतो, बरोबर पिसा मोजन दच बस। बाकी जे शिल्लक रहतो, वो लक्ष्मी वळगी तमार घरे, वो पिसा। पुरुष मंडळी भली 5 रुपया कमान लाव, पण घर बाईर हाते माई दो। भीमानाय धरमणी पर से घरेर संसारेरो बोजा सोप दिनो, तांडेरो ही सोप दिनो। जंगलेर वाट धरली तो तप करे सारू। डगरो हिंडे सरसी खोळारे माई जान भीमा नायक तपेन बेसगो, काई ठालो भरू भरू कला कहो, काई ठालो भरू। तो तप केर किदो, ध्यान केर किदो, आराधना केर किदो, केर किदो, ओर घरे देवी, मूळ देवी। ओरो ऊ होता चालू छ। धरमणी घरे माई कळस का मांड दिनी? कळसे मुंड्यांग काई कर? ऊ देवीर कोनी किदी तप, देवेर कोनी किदी ध्यान, फक्त ओर पतीरो ध्यान कर। ओर पतीरो रूपेर ध्यान कर। ओम नमः शिवाय ये मंत्रेरो जप कर। का? ज्या बाईचा भाव त्या बाईचा आहे पतिदेव। ऊ केरी तो भवानी माते, मारो मालक वे कोई कामेन, मन काई लेणो देणो छेनी। मन फक्त मार पतीर गरज। मार पती घरे बार सुखरूपेती बार पडो छ। जसो सुखरूपेती गोच, वसो सुखरूपेती होटो घर पुचा देस। येरे सारू धरमणी तप करणी। तमारो पती कती जातो विये, तो तम भी देवेन आराधना करणो की भगवान, मार पती सुखरूप वाट लगाई छू घरेर बार, मार पतीन जसो गो वसो सुखेतीच घर पुचा दे। येरे सारू तम देवेर चिंतन करो। असो तप चालू छ दोई जणारो। भीमा नायकेरो तप पूर्ण वेगो, कडक वेगो, सुकान टनटन वेगो, बाटी छेनी, पाणी छेनी, काई छेनी। एक लक्ष लागरो छ। इंद्रदेवेर सिंहासन हालो, डगमग डगमग हालो इंद्रदेवेरो सिंहासन। डर लागे लागो इंद्रदेवेन। कसेरो डर? के मार इंद्रपद तो कोई न मांगरे, वोच वाते डर रो। इंद्रदेव देवेरो राजा, मार राजगादी तो न मांग। कारण इंद्रदेव ये जगदंबारो ध्यान किदो, ये जगदंबारो। जगदंबा केरी त प्रसन्न वेन, इंद्रदेव, तू मार ध्यान किदो, वात काई छ? मार इंद्रपद खोसत काई केलागो, मार इंद्रपद हालरो छ, डर लागरो छ मन। जना जगदंबा ध्यान किदी। केरो? कुण तप कररो तो वोरो। ध्यानेम देखो तो रामजी नायकेरो छोरा भीमा नायक गुती बलारी रे खोळार माई, सरसी खोळारे माई तप करो त, देवीर आराधना करो त। जगदंबा देवी घरेरो ध्यान किदी पत भीमा नायकेर। येर घरेम अडचण काई छ जबळ देख्यानी। तो धरमणी पती सारू ध्यान करी, मारो पती सकेती घर आई जाय करा। वोन धरमणी दिखाई वत, जंगले माई ओरो पती दिखायो। जना जगदंबान वाटो काई जोड सुंदर जगला। जनाच केरी ते मनेर मने माई। कोण? जगदंबा। धरमणी काळजी मत कर, तारो पती सकेती वाट लगाई तो सुखरूप घर पुचा दूचू। हानु भवानी जनाच केरी। भीमा नायक जंगलेर माई तपश्चर्या करो त भवानी देखन कता इंद्रदेवेन, इंद्रदेव तार राजगादी सारू कोनी करो। कोण बाल बच्चा छेनी करन तप करो कला। जना जगदंबा देवी पुत्र गुटिका दे सारू। श्री जगदंबा कळा फैलाई। श्री जगदंबा कळा फैलाई। दोई भेनेना सोबत लाई। दोई भेनेना सोबत लाई। वाटे पायात ज्ञान बणाई। वाटे पायात ज्ञान बणाई। मेलेरी गोळी जमाई। मेलेरी गोळी जमाई। अन गोळी भीमान देवी रे मोरे। गोळी भीमान देवी। आप मर्यामा कळा फैलाई। छोरी भेनेन सोबत लाई। वाटे पयसन्यान बणाई। काळ मेलेरी गोळी जमाई। गोळी भीमान हतेरी। गोळी भीमान हतेरी। साती भवानी भेळावे। कालिया कुंडेर माई हांगोळी किदी साती, काई साती? एकलीने पुत्र कुटी का देतो यार? पण सातीरो पुजारी बणायेर करन साती एक जागा आई। पाणी माई काई हांगोळी करे ना? सेवालाल महाराजेर उत्पत्ती पाणी माई दिसे करन। विंटाळे माई दिसे। पाणी माई खेळ खंडोबा किदी, निमित्तेन पुत्र कुटी काली दी एक मैलार गोळी करन। गोळी बणाई, जगदंबा देवी हातेम लिदी। सुंदर बाईरो रूप लिदी, सुंदर बाईरो। कसे गो? सुंदर बाईरो। की मारो रूप देखन भीमा नायक फसी जाय कर। का? भीमा नायक तप सासीच कररो तो काई नाटक कररो जी देखे सर। असे काही विघ्न होते माई। सुंदर बाईरो रूप लिदी, जत तप कररो तो भीमा नायक। ओत जान हुबरी। जुरसिंग राठोड, ए बापू सामुती 100 रुपया देणगी, तर धन्यवाद, धन्यवाद। आणि धनसिंग जुरसिंग राठोड, ए बापू सामुती 50 रुपया देणगी, तर धन्यवाद, धन्यवाद। आणि ओनेर बरोबर मोनाली छोटू चव्हाण, यवतमाळ। ए छोरी सामुती, छोरी तो बीडीएर छोरी दिकारी जरा म्हणा। आताच काय? आताच? ए छोरी सामुती 100 रुपया देणगीच। धन्यवाद, धन्यवाद। एक गिलास पाणी परा दो। ऊ गोळी लेन भीमान फसाय सारू, मार रूप देखन फसाय करन। भीमा नायक बेटो तो, एक लक्ष लगा। सुंदर बाईरो रूप लेन ओर मुंड्यांग हुबरी गी जा। ओन केरी, ए छोरा, ए भिया, अरे आखी वगाड। भीमा नायकेन वाटो, आबे ताणी मार कन कोई कोनी आई, बाईरो आवाज निकळो छ। आज मार भक्तीरो भंग तो न पड, मार भक्ती पाणीम तो न वेरा नाक, मार तपेर भंग तो न व, बर काई जना आखी उगाडन देखो। सुंदर बाई उभी छ, रूप देखते बरोबर पगे मातो मेल दिनो। शब्द निकळो मुंडे माईती काई? ए याडी, ए याडी, संतती छेई करन बेटो दुख लागा आता। का कोनी देव प्रसन्न हो ना? वटाई गोळी। भीमा नायकेन केरी, बेटा, तार तप पूर्ण वेगो। ओर भाव देखन उदर केद, ए बाई, तू मार तपेर सत्यानाश करण आईती तो गोळी मळेवाळ कोनी, आवडा तप वाया चल जायवाळ। कारण तम कुणसी काम करो, ओ कामेन फळ लागी जाय, वाया न जाई जाय, वसे करो। न तो काई आयुष्यभर भक्ती करा आणि गधा सोबत पाप कर नाका घडीभर, से पूर्ण वाया चला जाव। कारण मंडळी, वाया न जावा, वो पद्धतीर काम करणो। वाया गमा जाय, शेवट थालेच रे जाय। भीमा नायक देखो, पगे मातो मेलो। याडी शब्द मुंडे माई आयो। जना भवानी केरी ते, बेटा, तार तप पूर्ण वेगो रे, इलक लागो तार तपेर फळ। लांबो हात कीधो। पुत्र कुटिका भवानी दे दिनी। अन काई केरी छ? ई गोळी लेन जो। तार घरेर बाई तार वाट देखरी छ, जो जल्दी निकळ। काम एक करे। ई गोळी फेक दे भेर, भारी किमतेर छ। तार मुंड्यांग ई गोळी गला देस तार बाई। असो बेटा दू रे कलागो तो ना। असो बेटा दू, जगेम चारी खंडे मोरो नाम वे जाव। हानू करन आशीर्वाद दे दिनी, दर्शन लेतो। गोळी पक्को बांधो। ले गोळी भीमा घर चालो। राणी धर्मणीन काई बोलो। गोळी राणी तमाई लेलो। अमृतेरो पेला पीलो। हीरा दे दू के। हीरा दे दू के। ले गोळी भीमा घर चालो। राणी धर्मणीन काई बोलो। ई गोळी राणी तमाई लेलो। अमृतेरो प्याला पीलो। हीरा दे दू के। ना हीरा दे दू। मार घरे बाई मार वाट देखरी वे, लगबग, लगबग, लगबग करतो करतो निकळो। कत? गुत्ती बलारी सामो। सीमे पर डगर गो, हुबरे गो, पेना लोक तीर्थ धाम जाते ते, तांडेवाळ लोक वाजा गाजाती वाट लगा देते, दर्शन करते ते, रुपया 2 रुपया मार विटेर प्रसाद, वो तो वेट देस करन केते ते, खिशाम घालते ते। धाम करन आवो होटो, जना डायरेक्ट घर कोनी जाव, एक तो गामेर बारा हुबर, न तो मंदिरे पर आन हुबरे जाव। जना तांडेवाळ लोक वाजा गाजान घर ले जाते ते। घर ओरो बिराड घरेम कोनी मेलतो तो जायवाळो, घरेर बारा रकाडा। जे दन मावंदा कर, पूजा पाठ कर, खरा परान वाट लगाव, जना लारेर दन घरे माई प्रवेश कर। अब जेनी घरे माईती ओर मनेती चलो जाव, जन ओर मनेती घरे मा जाव। तम गेते नी, आप काण खत गेते? तमी तो गेते रे। बस कुकरण गेन कुकरण आय, ई मको जू गेन मको जू आय काय? तमार मनेती गेन, तमार मनेती आय। हा? 12। मावंदा होतानी 12। जना मावंदा हो, जनाच घरे माई जाव। मावंदा का करणो लाग? आतरी दूर गे आपण। कती 5 रुपया दान पेटीम नाकेविया, न नाकेविया, केनी चा पराविया, न पराविया, केनी दी कोळपाटी खराविया, न खराविया ओवडी, करन घर मावंदा करणो लागत। मंडळी, भगवान कना प्रसन्न हो? भीमा नायकेन, मन मुंडो र मन मुंडो, पचब्रह्म देना ढूंढो र, मन मुंडो रे मन। मन मुंडो रे मन मुंडो। मन मुंडो रे मन मुंडो। भीमा नायक मनेन पक्को कर मेलो तो, करन वो बाईन देखन याडी करन के दिनो। न तो आपणे सरीको मनक्या फस जाय वाला, आवडा तप पाणी चलो जाय। मन मुंडो रे मन, मन मुंडो रे मन मुंडो, मन ओरे सारू मनेर मुंडो। कैलास आजाबराव चव्हाण साकरा, ए बापू समुती 100 रुपया देणगी तर धन्यवाद, धन्यवाद। ओर बरोबर अविनाश अजाबराव चव्हाण साकरा, ए बापू सामू सुद्धा 100 रुपया देणगी तर धन्यवाद। का? का? मन कसे कोच? ए मनेर गावडी चपळ। ओन वासना लई लई फरनीत। काम क्रोधेन जेलेम कुंडो। मन मुंडो र मन। मनेर गावडी चपळ। चपळ, चपळ, चपळ। ये मनेन बात बसकाळा तू वासना नामेर। वासना लई लई फररीत। वासना ना हल। मन जागे बर कर। काम क्रोधेन जेलेम कुंडो। मन मुंडो र मन मुंडो। आचरण शुद्ध करो, गुरु घर जावो। दिये जको राम फळ प्रेमेती खावो। वो फळ खावो प्रेमेती उजे दिये जको। ओ नामेती देवेन भांडो। मन मुंडो रे मन। हनुमान जाओ, उ जाओ गुरु माऊलीरे घर। आचरण शुद्ध कर गुरु घर जाओ। ओन मांगो ता। न दिये तो आग्रह करो, पगे माई आलो तो उद्धार कर ले रिये तो। दिये जको राम फळ प्रेमेती खाओ। ओ नामेती देवेन भांडो। मन मुंडो रे मन। तार नाम कनी रे? मैकू संदीप। मैकू, मैकू संदीप राठोड। तो नाम बोलतो ना। मयंक। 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 दुमार्या करे। दुमार्या करे, आठ आहे नी म्हणत कमी छे। मयंक। मयंक संदीप राठोड। ये सामुती 100 रुपया देणगीच धन्यवाद। जना भांडो देवे। केती भांडो? जे गुरु माऊली सोटा दिये ओती भांडो। दया क्षमा शांती वसाव हरदेम। ओरे आसरेम बेटो द भगवान। भला विचार देर जको तांडो। मन मुंडो रे मन। दया क्षमा शांती वसालो हरदेम। ओरे आसरेती बेटो तो भगवान। भला विचार देर जको तांडो। मन मुंडो रे मन। दास बाबूलाल केरो रे तो हरदेम। आचे काम करो रे मुखेम हरी नाम। ओरो घरियाणो भारी उडो। मन मुंडो रे मन मुंडो। दास बाबूलाल केरो रे तो हरदेम। आचे काम करो। मुखे माई हरी नाम। ओ भगवानेरो, ओरो घरियाणो भारी मुंडो, मन मुंडो रे मन मुंडो। भीमा नायक सीमे पर उबरे तो वोतेती निरोप दे दिनो धर्मणीना। नायक घर आवगो करन निरोप दे दिनो। वाट देखरी ती कना देखू ओरो चेहरो करन। निरोप सांभळन धाटी धाटी हिंड। घर घर फररी ते बाईयो, चालो नायकेन लावा, चालो नायकेन लावा। बाई पोरी पुरुष मंडळी सेन भेळा किदी। हाते माई पंचारती छटाई, एक हाते माई लोटा पाणी। भीमा नायक जत हुबो तो ओर सामने निकळी। हेट देखेनी। देखो प्रेम कसो रे। धर्मणी माता साल को ऊपर देखरी ते मार पतिर चेहरो कना देखू करन। हेट ठोकर लागो, काटा बजो, काई बजो। अन भीमा नायक धर्मणी सामू देखरो, कना देखू करन। धर्मणी केरी ते कतरा साल वेगे, मार पतिरो रूप मन दिखाय कोनी। भीमा नायक केरो ते म मार घरेर बाईरो रूप देखो कोनी अबे ताणी, कना देखू। जना जना कन कन आवच, जना दोईर जोतेम जोत मळगी। भीमा नायके धर्मणी दोईर आंकी पानाय लागी। आसुरी धार चाले लाग दोई। धर्मणी माता गी तळवा धोई, तीर्थ लीधी, आरती उतारी, सीन आवगो मार पतीन करन ओवाळी। एडी कंदी हात लेगी तो माते परती फेरन लाई सीन वतारे सारू। करन देव धर्मेर आरती वेती रेच, देवेर सीन वतारे सारू। आरती वेगी, दर्शन लेली, अन लांबो हात किदी, अतरा सालेर मार सारू काई लायो। लायो करन ठीक वेगो, न लायो तो काई देवा। करन तम कती जाओ, पांडरकोड़ा जाओ, यवतमाळ जाओ, कती जाओ, पण घर बाई सारू काई तरी लाओ। अगर जर लांबो हात कर दिनी, मार सारू काई लाय तो काई दियो तम। ठीक छ, मांगरी कोनी करन ठीक छ। एकांदन मांग लीदी तो करन ठालो ना। कमीत कमी एक चॉकलेट तरी लाओ, पण लाओ, ठाले मत। धर्मणी माता लांबो हात किदी, मार सारू काई लाय करन द, काई लाय कोनी। अतरा वर्षेरो छोडन चलगो तो नी, पछ मारे सारू लायो काई तू? भीमा नायक गोळी काढो। गोळी धर्मणीरे हाताळी पे दे दिनो। अन वोन केरो तो धर्मणी, जन्मेर वेळ कना आवगी, तयारीम रो। ई गोळी अतरा सोपा छेनी, ये गोळी सारू म 12 साल जंगले माई रोतू कला। पाणी कोनी पीदो, अन्न कोनी खादो, पालो कोनी खादो, पत्रो कोनी खादो। अतरा वेलाती गोळी कमाई तू धर्मणी, यू गोळी मार मुंड्याम घाल तू। पड जाय, 12 वर्षेर कमाई वाया चली जाय। कारण बाई लोकून विनंती छ, तमार पती जर मार गाम काई लातो वे तमारे सारू, चाहे एकांदी लुणेर काकरा कानी न लाव, पण वो वेलार छ। हानू मत किजो, अतरा दूर जाऊन मार सारू लुणेर काकरा लाय करन, हानू मत किजो। कारण पुरुष मंडळी ठालो नाणो आणि महिला मंडळी जे दे जकोण आनंदेती, प्रेमेती, विश्वासेती खाले। का मार मालकेर कमाई छ करन। धर्मणी माता गोळी लीधी, दर्शन लेन गोळी घाल लीधी। वो गोळीन धर्मणी पचाई, 9 मिना गो पेटेम समाई, पौर्णिमारो फळसुत पाई, जेरो जन्मो जगतारू। सेवालाल भगवान की जय। रखड़ा बेलारी मर्यामा। नाम सलाउदनी अमरे भाया। सेवालाल महाराजेरो जन्म वेगो। तारीख 25, चौथो महिना, दन गुरुवार, 11:45 वाजता साकरा गामेर माई। आब आपणेन आंग जन्मेर सोहळा मनायेर छ। जन्म वेगो, एक नारळ फोड नाको अन जरसे भोग लगा दो। पच आंगेरो कार्यक्रम। होताणी पिढ्या गिड्या लावता। म कूचू आतेती, म कूचू आतेती, एक बाटी करे थाळी लाव मोठ कोपऱ्याला, पंचामृत लाव, एक टोकणी पाणी लाव, आंगाडी भोग लगाव होत, अन पच खडो वटान बार लाव। नारळ फोडणी। लोको पटपट सापडो आवा। पिढ्या मेल जागेर कडे। धो कोनी, आंघोळी करा। फुल गिर काढ नाको। सपा, हेटेती, उंचेती निकाल सपा करो। निरा पाणीती। हा। हे हात लगावा ना। वेगो? वेगो काय? वेगो? तो खडा हो, हातेमा पाणी मेलो। आणि एक मनका थाळी लो आणि पाणी तुळसीम किंवा वाळून नाको। केरी लातेट नाव। जा। अरे हा, नाकूचू बराबर। ओन धोन लाव जा। दी चार प्लास्टिक, दी चार पाच। दी चार ला। हाते माहित रे ना? आपण मेले ते नाही। हाते माहित, मग बोलतो तुम्ही। एकमेकांना हात लगावा नाही काही। वो तुटन लागणं चाहिए, लागणं चाहिए। ला, थाळी ला जल्दी। दोन लाय दोन। हा। टिकली लगायची पहिले। लगा दो, हा, गंध लगा। आप जाऊंगा। मेलो, थाळी मेलो। आपण पंचामृत दो। थोडा थोडा वापरो। वाया न जायच्या। गोमतीर से काही माही? नाक पता जाय, नाक दर्शन। लोकून पुरी जाय नाही। हा, बस, बस, बस। आबू आचो पाणी बघ। बस। आणि थाळी काढलो, वो पाणी गिलास लो, प्लास्टिक दी चार गिलास लो, वो खडा पिढ्या पर मेलो। मेल दो पिढ्या पर। वो लो गिलास है, ये देख रे गिलास, फेर तो जाएगा। खेलो बोल, आगाड़ी मार के नंबर लगा। अब वो खडो पूजा करो, हळद मत लगाओ फक्त। अक्षी, कुंकू, लोकून जाणी, लानी मन जाणी आगाड़ी। सेनत। दुसऱ्या। एवढे अरे, हे अक्षी देर मेलो। चावळे दाणा। चावळे दाणा लानी। कोणी आता राणी? अक्षी देर थाळी राणी। गोल्या, एक गिलास काढ। आणि एक गिलास काढ। हानू, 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 इथे। नारळ लाई की लावाला? ए छोरी, वो नारळ लाई काय? वो नारळ फोड नाको। वो नारळ लाई दे, पण फोडणा कोनी। हा। मुंड्या घेती। वो छोरीन हळद कुंकू लगा दे एक मिनिट। जरा जरा साखर दे दो खाए। लगा बेटा। वो तो अब हळद मत छिपजो ये पर। ये पर हळद मत लगाओ बेटा। हळद मिलती नाही गो। वो तो हळद मत लाएगा थोड़ा सा। साखर काय कचोळी मा? आणि दो तमार तमार हाते। एकमेकीन खालो। हा। भाटा किसन चावा? भाटा छीन तो काही। हनुमान रूप आंगेती। हनुमान रूप आंगेती। चा माटे काय रे? अरे चा कोण बनारो ते? वा। एवढी धर। हा, थाळी बेटा। ही भाटा एवढी कर। हा, मार फोड थाळी, हा। दन फोड। फोड बेटा। हा, फोड काय एक अन दी दम, कतराई दम फोड। बढ़िया। शाबास। मार फोड। वा। भाटा की टापट आलो आवडते। पटापट पट। बांधो थोडी। एक मनक्या एवढी सांभळो। अतरा अतरा अक्षीर घोळो। सुको सुको सुको। सातीन देवण आले ते। हा। हा। टावेल लांग नरसिंग। घोळो आता। हा, पाणी। आपण टावेल चावतो। मोटो टावेल ना, मोटो मायरो। देवीन मालम वेगो, हमारो भक्त जन्मेन आवगो करन। साती भवानी आई छ, सेवादास महाराजेर नाम पाडेन। हा, साती भवानी रमती आई। पाटण बोलाई। मोती झुमरेरो दिवलो लगाई। मोतीवाळेरो पालणो गाई। हालो, हालो, नादरिया। सुधो, सुधो, केसरिया। साती भवानी रमती आई। साती भवानी रमती आई। शिराधरीरो पालणो लाई। शिराधरीरो पालणो लाई। मोतीवाळेरो पालणो गाई। मोतीवाळेरो पालणो गाई। हालो, हालो, नादरिया। सुधो, सुधो, केसरिया पाळा। सुधो रे मारो सेवा भाया। बिना पटणरी तो पर छाया। अमर कर दूं तारी काया। सुधो, सुधो, केसरिया। हालो, हालो, नादरिया बाळा। हो। तम साती वेन गंध लगाई नी हो ना? साती भवानी आई, साती वे भगवान सेवालाल महाराजेन गंध लगाई। करन सेवालाल महाराज साती देवीनो भक्त छ। साती देवी पाळणो हलारी छ, पाळणो गारी छ। सेवा भाया तारी सोने सरीकी काया बाळा। अरे सेवा। साती देवी आई। तारे सारू पालणो लाई बाळा सुधो रे। हा, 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 हा। ए भीमान केरी। केरी। पुण्याई भारी जन्मेन आयो अवतारी बाळा तो रे। ए भक्ती देखन जगदंबा वेगी परसण बाळा जो रे सेवा भाया। साती देवी पारणे माई घालन पारणो हलारी छ। भगवान सेवादास महाराजेन सवारी छ। ओरो पारणो घाली छ। घाली पारणे माई। भायारो पारणो हलाई बाळा जो रे। हा, हा। ए रेशमेरी दोरी। बाबू तारो पारणो हलारी बाळा जो रे सेवा भाया। हाते माई रेशमेर दोरी लेन पारणो हलारी छ। ओरो नाम पारणाती सेवालाल करन। भगवान सेवादास महाराजेरे चरणेमा मातो मेलन म विनंती करू छू भगवान। गातो गातो जन्म जाय दे। तार नाम लेतो लेतो जिंदगी मार पूर्ण कर दे। ई तार चरणे विनंती कर। बाबूलाल गाव नामेरो नगारा वजाव बाळा जो रे सेवा भाया। सीधा बोलना के? बाबूलाल गाव। नामेरो नगारा वजाव बाळा जो रे। मंडळी, नगरवासीन विनंती करू छू, तम जना सात दने सारू आमंत्रित किदे ते, सात दनेरो कार्यक्रम पूर्ण वेगो। असो जाहीर करू के सात दनेर माई साखरा नगरवासी खूब सेवा किदे, ओर बदले हम आभारी छा। तमारो उपकार हमेन कनाई फिटेवाळ छेनी। आंगेरो भविष्य कोण देखो? मार मुंडे माईती अपशब्द निकळ गए कदी कदी, ओर बदले तमने माफी मांगू छू। आणि कथान आता संपूर्ण विराम दे दू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जगदंबा। आ पालकी माई मेलो, अक्षिता घोड़ो, दो वनेर खोड़ेर। अक्षिता घोड़ो।